तो संगवारी, इधर देख सकत है, इधर सार्जन के अभी लाइट लोडिंग चलतेच हे और इधर देख सकत है सांप वाला लाइट लगत हे और 28 ठो बेस लगिस हे संगवारी हो। तो संगवारी हो, इधर है पावर जोन और इधर देख सकत है एकर भी लोडिंग चलत हे। छत्तीसगढ़ के किंग पावर जोन। तो संगवारी हो, इधर है साहू डीजे के ऑपरेटर, डीजे जीनी। तो भैया, साउंड चेक कितना टाइम होही? साउंड चेक शाम को मिलेगा आप सभी को। लगभग टाइम? टाइम तो नहीं। संगवारी, इधर देख सकत है, इधर है सारंगा और छः डुअल के साथ में है, मतलब 12 बेस के साथ में। और मोला अभी तक सबसे कम बेस वाला सिस्टम यही लगिस हे, सारंगा साउंड। वीडियो में बने रहिहा और अभी लगभग 8 से 9 बजे के बीच में साउंड चेक होही, तो अभी सब मन ला साउंड चेक भी दिखाहूँ। अंगद लाइट के साथ है विनायक बिलासपुर और लगभग पूरा कंप्लीट हो गइस हे संगवारी हो। लगभग आज 8 बजे से सबके साउंड चेक करना चालू हो जाही। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स में। संगवारी हो, आज मैं आप मन ला लेके आ गए हूँ कोरबा शहर में और यहाँ होवत हे हिंदू नववर्ष के तैयारी और इधर पूरा सिस्टम, साउंड चेक और लाइटिंग वाइटिंग चलत हे संगवारी हो, और वो सब दिखाहूँ आप मन ला। तो वीडियो में बने रहिहा संगवारी हो, वीडियो ला पूरा देखिहा। तो चलो आज के शानदार वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी, इधर देख सकत है, इधर है माँ शीतला हरीश लाइट और इधर है 24 बेस के सिस्टम और अभी लाइटिंग चालू होए वाला है। इधर देख सकत है, इधर है भैया मन और ये है माँ शीतला साउंड एंड लाइट। ये तो संगवारी, इधर है माँ शीतला और एकर साउंड चेक लगभग 12 से 1 बजे के रात में होही। तो जेमन जेमन देखत हे वीडियो, ओमन आ सकत है साउंड चेक सुने बर, पहला साउंड चेक। तो संगवारी, हमन आ गए हन डीजे के शहर में। इधर देख सकत है, इधर है माँ शीतला और इधर आगे में है देव ऑडियो और इधर है सारंगा और ओकर आगे में है विनायक और इधर है साहू और समृद्धि ऑडियो और इधर है, इधर पता नहीं कौन सा डीजे है, जानत है तो कमेंट करके बतिहा। और इधर देख सकत है, इधर है जो बाहर से डीजे आइन हे ओमन, इधर सार्जन है, कसाना है और न्यू डीजे अमर मेरठ। तो संगवारी हो, इधर देख सकत है, इधर है डीजे सार्जन और एकर भीड़ चेक करा, सब डीजे से ज़्यादा एकर जग भीड़ है। और इधर है डीजे सार्जन झारखंड, भीड़ देखा एकर, लाइट लोडिंग बर भीड़ देखत है। तो संगवारी, इधर देख सकत है, इधर है सार्जन और इधर चलत है लाइट लोडिंग और सांप वाला लाइट लोडिंग होवत हे एकर। तो संगवारी, इधर देख सकत है, इधर सार्जन के अभी लाइट लोडिंग चलतेच हे और इधर देख सकत है सांप वाला लाइट लगत हे और 28 ठो बेस लगिस हे संगवारी हो। इधर देख सकत है सार्जन के में और देख सकत है उधर ओ पार जा जाके वीडियो फोटो लेहत हे और इधर देख सकत है सांप वाला लाइट और अभी सार्फी वार्फी भी लगही संगवारी हो, तो वीडियो में बने रहिहा। और अभी लगभग 8 से 9 बजे के बीच में साउंड चेक होही, तो अभी सब मन ला साउंड चेक भी दिखाहूँ। तो संगवारी, इधर देख सकत है, उधर दीवाल के ओ पार जा जाके वीडियो बनात हे। इधर देख सकत है, भीड़ देख सकत है। संगवारी, इधर देख सकत है, अभी भीड़ देखा, भीड़ बहुत ज़्यादा है और लगभग अभी लाइट लोडिंग चलत है। लाइट लोडिंग देखे बर इतना भीड़ है। इधर देख सकत है, ये इधर देखा। डीजे कहाँ के यार? झारखंड के। कितना टाइम से इसे? कल के रात का। हाँ। 6 बजे। तुमन कहाँ के यार? यहीं के है। देख सकते इधर है डीजे सार्जन। तो संगवारी हो, इधर है डीजे कसाना और इधर देख सकत हा, ये है कसाना और एकर लाइटिंग वाइटिंग बंधात हे संगवारी हो, देख सकत हा। ये वाला गाड़ी है और ये वाला गाड़ी है और ये वाला गाड़ी है। और संगवारी इधर है न्यू डीजे अमर मेरठ, जो कि अभी फिलहाल तिरपाल उरपाल तान दीन है। तो संगवारी इधर देख सकत हा, इधर है देव ऑडियो 12 डुअल के साथ में, और अभी लाइटिंग वाइटिंग चलत है संगवारी हो, ट्रस बांधत है। और देख सकत हा देव ऑडियो प्रोफेशनल के ओनर है, ये है देव ऑडियो प्रोफेशनल 12 डुअल। संगवारी इधर देख सकत हा, बहुत जोर शोर से काम चलत है, इधर पट्टा वट्टा लगात है और इधर पूरा ट्रस लग गइस हे संगवारी हो। इधर देख सकत हा, इधर लाइट है और इधर बहुत सारा लाइट है संगवारी हो। और इधर देख सकत हा, इधर है भैया मन, सब झन ब्लॉग भी अपन अपन कंटेंट निकालत हैं। तो संगवारी इधर देख सकत हा, इधर पूरा काम चलत है हेवी। और इधर है ओनर ऑफ देव ऑडियो प्रोफेशनल। तो संगवारी उधर है सारंगा, उधर देख सकत हा 12 बेस के साथ में है सारंगा, देख सकत हा छः डुअल लगिस हे एमे बेस। और ये कुछ लाइटिंग एकर जो ये लाइनर है वाला ऊपर उठथे जब बजथे तो और खतरनाक दिखथे सिस्टम ह। संगवारी इधर देख सकत हा, इधर है सारंगा और छः डुअल के साथ में है, मतलब 12 बेस के साथ में। और मोला अभी तक सबसे कम बेस वाला सिस्टम यही लगिस हे, सारंगा साउंड। और देख सकत हा 12 बेस के साथ में है और लाइटिंग अच्छा लगत है, कम लाइट में अच्छा बनाइन है। संगवारी इधर देख सकत हा, ये है 12 डुअल के साथ में समृद्धि ऑडियो और एकर पूरा कंप्लीट हो गइस हे सिस्टम। रितेश लाइट, समृद्धि ऑडियो, 12 डुअल लगिस हे संगवारी हो समृद्धि ऑडियो में। और साउंड चेक लगभग 8-9 बजे से चालू हो जाही, काबर कि पूरा सब चीज़ कंप्लीट हो गइस हे। संगवारी इधर देख सकत हा, ये है साहू डीजे और एकर वायरिंग अभी चलतेच हे संगवारी हो, देख सकत हा काफ़ी अच्छा लगत है। एकर लाइट बहुत खतरनाक लगत है, लाइटिंग हर देख सकत हा। अभी वायरिंग चलत है, लगभग लोडिंग तो पूरा कंप्लीट हो गइस हे। ये और ये भी 12 डुअल के साथ में है, मतलब 24 बेस के साथ में संगवारी हो। तो ये बार कोरबा में बहुत ज़्यादा मज़ा आए वाला है, देख सकत हा बहुत खतरनाक खतरनाक डीजे लगत है। तो संगवारी हो, इधर है साहू डीजे के ऑपरेटर डीजे जीनी। तो भैया, साउंड चेक कितना टाइम होही? साउंड चेक शाम को मिलेगा आप सभी को। लगभग टाइम? टाइम तो नहीं बता सकते कि काम चल रहा है, अभी बहुत कुछ बचा हुआ है। हाँ। आओ, जल्दी जल्दी आओ। तो अभी टाइम तो नहीं बता पात हैं भैया, लेकिन साउंड चेक शाम को होही, लगभग 9-10 बजे तक साउंड चेक हो जाही। वायरिंग तो होवत हे तगड़े से। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन डीजे विनायक बिलासपुर के पास में, और देख सकत हा। तो संगवारी इधर है 24 बेस के सिस्टम, अंगद लाइट के साथ में विनायक बिलासपुर, और लगभग पूरा कंप्लीट हो गइस हे संगवारी हो। लगभग आज 8 बजे से सबके साउंड चेक करना चालू हो जाही। इधर देख सकत हा, ये डीजे के चाहे वाला मन, ये है न्यू डीजे अमर मेरठ, और एकर डीजे लोडिंग होए वाला है। इधर देख सकत हा, इधर एक क्रेन है और ये जैक्सन के डीजे है, ये लोड होही अभी। जात हे पावर जोन के सामान, पूरा लाइटिंग, अम्बे लाइट। हाँ? तो संगवारी हो, इधर है पावर जोन और इधर देख सकत हा, एकर भी लोडिंग चलत है। छत्तीसगढ़ के किंग पावर जोन और इधर है अम्बे लाइट। ये ये देख सकत संगवारी हो, लगभग के भी सिस्टम रेडी हो गइस हे और अभी लाइट के काम चलत हे, जो कि इधर है ट्रस्ट। तो संगवारी हो, आशा करता हूँ आप मन ला वीडियो पसंद आइस होही और अभी और भी वीडियो आए वाला है संगवारी हो, अभी साउंड चेक की वीडियो आए वाला है, तो वीडियो में बने रहिहा। और कौन डीजे आप मन ला ज़्यादा अच्छा लगिस, कमेंट करके जरूर बताइहा। और इधर चलत हे पावर जोन के ट्रस्ट के इधर फिटिंग और फिर लगाही इधर लाइट। तो और ऐसे ही मज़ेदार वीडियो देखे बर सब्सक्राइब करके रखे रहा राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स ला। तो ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन से अगला वीडियो में।